जोहार, नमस्कार। नागपुरी गोइट चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आपने मन कैसन ही? आपने मन कुशल मंगल होगा, ऐसा उम्मीद है। और चलो, आज एगो खास वीडियो बना थी जेके आपने मन से पढ़ाई से रिलेटेड है और जे कायल परीक्षा होलक नगर पालिका कर, जे नगर पालिका में नागपुरी कर 100 प्रश्न पूछल गेलक, उकर सही आंसर पर थोड़ा सा विश्लेषण करीला, थोड़ा सा ओकर पे बात करील कि कैसन सवाल रहे, कहाँ से रहे, का सिलेबस से हट के रहे कि सिलेबस से ही रहे। तो हम पूरा जब क्वेश्चन के पूरा अंदर तक देख ली, 100 प्रश्न के देख ली, तो क्वेश्चन जो है वो बहुत सिलेबस से ही है। बस जे कविता देवल रहे, जे प्रमुख कविता या गीत जे रहे शिष्ट साहित्यकर, उकर में का करल गेलक कि जे कवि मन कर गीत रहे, कविता रहे, उकर से कुछ हट के एक दो रचना मन के, उनकरे से रिलेटेड रचना मन के यहाँ डालल गेलक। तो कुल मिलाए जुलाए के बहुत अलग सिलेबस से बिल्कुल क्वेश्चन न के। सबसे अधिक साहित्य पे फोकस करल गेलक। व्याकरण से बहुत कम प्रश्न है, नहीं के बराबर प्रश्न है। ज़्यादातर साहित्य पे फोकस करल जाए है और कवि मनकर परिचय ऊपरे फोकस करल जाए है। तो इके देखल जाए कि का का सही आंसर हो सकेला, कैसन हो सकेला और आपने मन उकर से मिला भी सकीला। तो चलू, हमरे शुरू करीले जे कायल नगर पालिका कर जे सवाल मन आए रहे। तो सबसे पहले देखी ले कि पहला जे सवाल रहे, पहला जे सवाल रहे, उकर ऊपर थोड़ा सा चर्चा करीला और कौन सवाल रहे, का रहे। अलग अलग अपने मन का सवाल हो सकेला अलग जगह पे, चूंकि अलग अलग ग्रुप कर अलग अलग जगह सवाल कर रहेला, लेकिन सबका सवाल कर आंसर है से मिलाया सकीला अपने मन की कौन क्वेश्चन कर सवाल कहाँ पे है, हो सकेला। जैसे इकर में पहल सवाल है, संज्ञा शब्द संगे सौ मन प्रत्यय लगाले का हुए? हो सकेली सवाल आपने मन कर 10 नंबर क्वेश्चन में हो सकेला, 50 नंबर क्वेश्चन में हो सकेला, चाहे 100 नंबर में, 98 में हो सकेला, अलग अलग जगह में हो सकेला। तो हम एक सवाल पे चर्चा करीला। तो पहला क्वेश्चन जो है, संज्ञा शब्द संगे शौब और मन प्रत्यय लगाले का बनेला? व्याकरण में, नागपुरी में सौब, मन, मने, झन, झने लगाए के एक वचन से बहुवचन बनाल जाएला, बहुवचन बनाल जाएला। तो हिया देखो, एक वचन से का बनाल जाएला? बहुवचन बनाल जाएला। तो एक एक नंबर कर सही आंसर का होवी? तो ए होवी। एक नंबर कर सही आंसर ए होवी, अर्थात बहुवचन होवी। नागपुरी में एक वचन से बहुवचन बनाए कर नियम है और उ नियम कर आधार से अगर देखल जाए तो सौ या मन, मने, झन, झने लगाए के भी एक वचन से बहुवचन बनाए के नियम है और उकर अलग अलग नियम है। लेकिन सौ और मन प्रत्यय लगाए के बहुवचन बनाल जाए, सौ आगे भी लगाए, शब्द कर आगे भी लगाल जाएला और पाछे भी लगाल जाएला। दूसर है, दूसर प्रश्न है, दीदी के पहलहों हईस रहिस तोय दोहराव मत बेबसी कर कहनी, ई ई कौन कवित्री कर रचना हके? तो जगत जननी कविता हके। जगत जननी, जगत जननी, जगत जननी ई और इकर रचनाकार जे कवित्री हैं, वो शकुंतला मिश्र हैं। शकुंतला मिश्र हैं। शकुंतला मिश्र जगत जननी कविता लिख है, जेकर में एक माए और एक भ्रूण में पलत बेटी कर चर्चा कर रहे हैं, जेके उ मारे कर कोशिश करेला कि बेटी जन्म ले तो का करबे। और यह माए बेटी कर बातचीत है ई रचना में और इकर रचनाकार जगत जननी है। तो इकर सही आंसर होगी शकुंतला मिश्र, डी। तीसर प्रश्न है, नागपुरी में पुलिंग से स्त्रीलिंग बनाऊं। तो पुलिंग से स्त्रीलिंग कैसे बनी? जैसे कोटा कर कोटी, मुर्गा कर मुर्गी, बकरा कर पठिया होवी और नर कर मेदी होवी। तो इकर सही आंसर हिया ए कर 4, बी कर 3 हो गेलक, बी कर 3 हो गेलक, मुर्गा कर मुर्गी और सी हो गेलक, बकरा कर पठिया हो गेलक और नर कर मेदी हो गेलक। जैसे नर मेदी कहे न अथी, खास करके मुर्गी चेंगना में देखल जाएला, खास करके बतख उतक में, जेके गेड़े कहल जाएला, मेदी हके कि नर हके, नर मेदी इस तरह कर भी होवेला। बकरा पठिया हो गेलक और क्वेश्चन नंबर 3 कर। तो इकर सही आंसर ए होवी। इके आपने मन देख लेवे। आगे बढ़ी लक, तीन प्रश्न हो गेलक है। अब आगे थोड़ा सा देखी ल, प्रश्न संख्या 4, 5, 6। प्रश्न संख्या 4 है, भाई बहिन हित मने काहे भेली जने तने, काम करू हाड़ी दारू पिए, ध्यान राखू सुख चैन से जिए। भरत नायक कर कविता कर शीर्षक बताओ। तो ई कविता कर शीर्षक जे है, इकर में भरत नायक कर कविता कर शीर्षक है भाई और बहन हित मने। इनकर जे एक रचना है नागपुरक भाई मन, उकर से हट के ओहे नागपुरी कवि और उनका काव्य जे किताब है, सेकरे में रचना है भाई बहन हित मने। ई रचना में दारू हाड़ी पिए ऊपरे, नहीं पिए के ऊपरे जोर दे हैं और यह रचना इनकर है। तो जे कविता देवल जा रहे सिलेबस में, उकर से तनिक हट के उनकर शीर्षक पे चर्चा है। तो ई एगो थोड़ा सा उकर से हट के है। अगला क्वेश्चन है, सावन घटा कौन नागपुरी कवि का रचना हके? तो नईमुद्दीन मिर्धा हके सावन घटा। ओहो ओहो रे गुया सावन घटा, अरे घुमरी घुमरी परे छिटा गोई सावन घटा। तो ये रचना है नईमुद्दीन मिर्धाकर। पियासल तीर खोली ठोर, उपासल तरवाइरक जोर, देखबै गद्दारे शोषक डाकू धनक लोभी, भागबै कायरे भाई भेल तैयार आजादी खातिर। तो आजादी खातिर से रचना लेवल जाए है, पंक्ति लेवल जाए है और पूछे प्रस्तुत पंक्ति कौन नागपुरी साहित्यकार कर रचना हके? तो आजादी खातिर के लिख है? तो लाल रण विजयनाथ सहदेव लिख है। लाल रण विजयनाथ सहदेव के वीर और सिंगार रस कर बहुत बड़ कवि मानल जाए ना और झारखंड आंदोलन कर बहुत सुंदर सुंदर रचना ये लिख हैं। तो इनकर रचना में देखे के लिए मिलेला। अब आगे बढ़ी ल, 6 क्वेश्चन हो गया। सातवां क्वेश्चन है, सातवां क्वेश्चन है, नहियर से आवल लाली पियर हो लाल, लाल बलका से आनला पियर पितर आनंदा हो, प्रस्तुत पंक्ति कौन संस्कार गीत है? तो हिया देखे है कि लाल और पियर साड़ी जे आवेला, कहाँ से आवेला? तो नहियर से आवेला कोई महिला ले और बालक लागिन, बालक मतलब जन्म हुई है, तो आनल आनल पीतर आनंद। पीतर मतलब पित्र जो है, हमरे कर जो पुरखा मन है से खुश हो गए, हमरे कर देवी देवता खुश हो गए, नया बच्चा कर जन्म होलक। तो ये गीत कहाँ से है? तो जन्म संस्कार से। ब्याह से तो हो ही नहीं सकेला, लगन पान से हो ही नहीं सकेला, घिवडरी से नहीं हो सकेला। तो ध्यान रखे के जन्म संस्कार कर गीत हके बेलपैत रानी। अब चलू, कंफ्यूजन हमरे कर खत्म हो गलक कि कौन कहानी पढ़े के रहे, बालमैत रानी रहे कि बेलपै बेलमैत रानी रहे। अब कंफ्यूजन दूर हो गलक, कहानी पढ़े के बेलपैत रानी। तो बेलपैत रानी कर कहानी लेवल जाए और लोक कथा में राजा कर कै गो बेटा है? तो 7 गो बेटा है। जनरली आपने मन देखब कि नागपुरी लोक कथा में सबसे बगरा अगर छुआ मन कर संख्या आवेला तो 7 आवेला। लोक कथा में सबसे बगरा 7 संख्या आवेला के भी समझे के है। तो बेलपैत रानी कर कथा में 7 गो बेटा मन रहे न, जेकर में 6 कर बियाह हो जाए, सातवा जाए बेलपैत रानी के खोजे कर उकर से बियाह करेगला बहुत मुश्किल से। ओकर बाद है कंगन और चूरी लोक कथा में सबसे पहले राजकुमार केकर जगह गेलक? तो कंगन और चूरी में जब उकर बोहरिया, पहिल बोहरिया मर जाएला, दूसर बियाह करेला और उ जब कंगन चूरी दूसर हाथ ले मांगेला, तो पहिल धाव कंगन चूरी मांगे के लिए राजकुमार जे है अपन ससुर जगन जाएला और ससुर जगन जाएला, तब वो फिर आगे चांद बाबा जगन, फिर गुरु बाबा जगन जाएला, फिर अंतिम में जमदूत जगन। आगे है धनी जयनाथ काशी, गणेश कृपाल घासी, भोला एते तो मुदाले मुदई, महेंद्र धरु दाता दिगंबर। तो धरु दाता दिगंबर है। प्रस्तुत पंक्ति घासी राम कर आहे, इकर शीर्षक बताओ। तो यहाँ एकदम शीर्षक आइए जाए है धरु दाता दिगंबर। तो एकदम सही होवी, ए नंबर सही होवी, धरु दाता दिगंबर इकर सही उत्तर एहे होवी। भोटांग डहर अगला प्रश्न है, 11 नंबर का प्रश्न है। भोटांग डहर में लेखक पंचम साहू कौन समस्या बटे ध्यान खींच हैं? कि जे लेखक पंचम साहू हैं, भोटांग डहर है जेकर मंगरू मुख्य पात्र है और उकर में का समस्या है? जमीन समस्या है, कचहरी कर समस्या है, जमींदारी शोषण है कि ग्रामीण समस्या है? तो सबसे इंपॉर्टेंट ध्यान रखे है कि कर में जमींदारी शोषण कर बात है। जे गंजू जी हैं, जे ओहदार जी हैं, वो का करे ना कि मंगरू कर जमीन के हड़पे कर काम करे ना, शोषण करे उनकर। जब बैठ जाए काम करे तो फिर खाली पेट भत्ता में फिर आप उनकर बोहरिया के भी राख लेवेला और अंत में उकर जमीन के हड़पे कर वजह से उके चोरी कर इल्जाम लगाए उके बाहर भेज देवेल। तो प्रमुख रूप से ई जमींदारी शोषण कर रचना है। आगे बढ़ी ला और आगे देखी ला, अगला क्वेश्चन देखी ला हमरे 11 नंबर क्वेश्चन हो जाए है। 12 नंबर क्वेश्चन देखी ला। 12 नंबर क्वेश्चन है, इकर में है प्रमोद कुमार राय कर कहनी भाई कर मूल बात का है? सामाजिक संघर्ष, नारी स्वतंत्रता, गरीबी की गृहस्थ कर जवाबदेही। तो इकर में प्रमुख रूप से गरीबी कर चर्चा है। काले की जो मुख्य पात्र हैं से गरीबी कर वजह से पढ़े के नहीं पा रहे हैं, और जब नौकरी लागेला और फिर अपन भाई बहन के पढ़ाए, फिर अपन छुआ पुता कर पढ़ाए, उकर स्थिति बहुत खराब हो जाएला। तो यहाँ गरीबी कर चर्चा है, गरीबी कर बात है, मूल बात गरीबी है। सुंदर चतुर्भुज जिनके जगत पुंज, कंठे शोभित माला माली के, प्रस्तुत पंक्ति केकर रचना है के बताओ। तो ई जे रचना है ई बरजू राम पाठक का रचना है। बरजू राम पाठक कर रचना है, जेकर में काली माए कर चर्चा है और खास करके हपामुनि मंदिर कर जे काली माया स्थापित है से कर चर्चा है, और इकरे में ई रचना है बरजू राम पाठक कर। आगे है 14 नंबर क्वेश्चन है, गुपुत भय जीव मुखे दये गुरघीव, आए दूता धर अचके कहाँ हंसा अटके, प्रस्तुत पंक्ति कर कवि के हक है? ये निर्गुण भजन है के और जिकर में महंत घासी के लीक हैं, महंत घासी कर रचना है, महंत घासी कर रचना है। पापी प्राण छूटे नहीं झटके, हंसा कहाँ अटके, यह रचना है महंत घासी कर। फिर नागपुरी में स्त्रीलिंग से पुलिंग बनाओ, अगला प्रश्न है। तो इके तनिकुन आगे बढ़ाए के देखी ला। अगला प्रश्न है 15 नंबर प्रश्न है कि स्त्रीलिंग से पुलिंग बनाए कर बात है। तो ढायड़ कर साढ़ा साढ़ होवी, साढ़ा होवी, महत्वाय कर होवी महतो होवी, जनी कर मरद होवी और छोड़ा कर छोड़ी होवी। तो ए कर होई गलक 4, बी कर होई गलक 3 और सी कर होई गलक 2 और डी कर होई गलक 1। तो ए नंबर सही होवी और ई नागपुरी में स्त्रीलिंग से पुलिंग ई तरह बनी। आगे एक प्रश्न है 16 नंबर कर, काल कर कय गो भेद उपभेद आहे। तो इस शकुंतला मिश्र कर किताब नागपुरी सदानी व्याकरण से लेवल जाए है और इकर सही उत्तर हुई 12 गो। काले कि काल 3 हो गलक, काल 3 है और तीनों कर उपभेद अगर देखल जाए तो भूतकाल कर 6 गो, वर्तमान काल कर 3 गो और 3 गो भविष्य काल कर, तो 6 3 9 और 3 12 गो। तो टोटल 12 गो इकर उपभेद है काल कर, तो 12 गो सही आंसर हुई और ई शकुंतला मिश्र कर किताब से लेवल जाए है। उकर बाद है अगला प्रश्न है, करम करम कहल हो दादा, करम आकर दीना कैसे आवे, भादो एकादशी करम अगड़ावे, सातो गोतनी सेवा करें, प्रस्तुत पंक्ति कौन परब कर गीत हके? तो जनरली करम परब कर गीत हके, करम कर बात है, बहुरा हो ही नहीं सकेला, जितिया हो ही नहीं सकेला, तीज हो ही नहीं सकेला, तो करम परब कर गीत हके। आगे बढ़ीला, नाटक से है, ठाकुर विश्वनाथ शाही नाटक से है और ठाकुर विश्वनाथ शाही नाटक से है। ठाकुर विश्वनाथ शाही नाटक में कमिश्नर कर नाम का रहे? Colonel Roughsedge, major English, major Nation और कर्नल डाल्टन। तो कर्नल डाल्टन उनकर नाम रहे जे कमिश्नर रहे, जे के पहिल धाव मारे के लिए जाए न सब ठाकुर साहेब कर संगमन और ठाकुर साहेब भी रहे, लेकिन जगतपाल सिंह कर पहले इंतला कर देवल चलते बताल चलते वो भाग जाए न। आगे है मैना और बूट लोक कथा में मैना दूसर धाव केकर जगह जाएला? तो मैना पहिल धाव जाएला बढ़ई जगन, दूसर धाव सांप जगन जाएला और सांप के कहेला कि बढ़ई के काट दे। अब बढ़ई जब सांप जब नहीं काटे को जल तब लौरी जगन जाएला और अंतिम बेरा भगवान राम जगन जाए न। तोर अचरा में अमृत आयो, तोर कोरा में सरग समान सुख, ई कौन कविता कर रचना हके? तो ई कविता, अच्छा ई कौन कवि कर रचना हके? तो गिरधारी राम गंझू गिरिराज कर रचना हके। काले की ओ तोर बेतरा में, तोर बेतरा में कर रचना है, जिकर में एक माए कर स्वरूप कर वर्णन है, जे साजो श्रृंगार के रहे झारखंडी संस्कृति में, लेकिन ओकर छुआ जे है बेतरा में है, सुखल टटाल और कई दिन से खाल नहीं पियल चिड़चिड़ाल टाइप कर छुआ है। तो तोर बेतरा में रचना है गिरधारी राम गंझू कर। आगे है अंगना कर बीचों बीच ऊंच चौतरा बनाए के पवित्र मन से रोपल तुलसी कर बुदा। प्रस्तुत पंक्ति कर रचनाकार बताओ। इकर में टाइपिंग मिस्टेक है। तो ई रचनाकार जो है धर्मेंद्र प्रवाही कर है। तुलसी और कैकटस जे कविता है उनकर से लेवल जाए है, जेकर में तुलसी कर महात्म के बताल जाए है, पारिवारिक पृष्ठभूमि के बताल जाए है कि कैसे पारिवारिक एक उलझन में पड़ जाए ना और तहस नहस सब कुछ हो जाएला। तो ओहे हिसाब से तुलसी और कैकटस जे रचना है, तुलसी और कैकटस जे रचना है उकरे से लेवल जाए है प्रस्तुत पंक्ति। आगे बढ़ी ल, आगे बढ़ी ल। अगला प्रश्न है प्रश्न संख्या 22 है, प्रश्न संख्या 22 है और 22 कर सवाल है ओ का जे देखत है कि उकर पहिल बोहरिया जे मोर रहे एक ठो आंबा गछ में उठेंगा है, ओ जगह राजकुमार के जायक नहीं दिले। प्रस्तुत पंक्ति कौन लोक कथा से लेवल जाए है? तो कंगन चूरी से लेवल जाए है। कंगन चूरी में पहिल बोहरिया मोर जाएला और दूसर बोहरिया कंगन चूरी कर मांग करेला, तब वो अपन ससुर जगन जाएला, चांद बाबा जगन जाएला, गुरु बाबा जगन जाएला और अंत में जमराज जगन जाए के लागेला। तो देखेला कि एक आंबा गछ जगन उकर पहिल बोहरिया उठेंग के बैठल है। तो कंगन और चूरी से लेवल जाए है। लह लह पवन रोस ह ह तरुणी लोर हरत मन थहरत तन हर खबरे गोई आजू अवसरे अस गोविंद नहीं घरे। ई कविता जे है कवि कंचन कर के, इकर शीर्षक का है उमड़ी गगन घन घमंड और पावस राग में लिखल जाए है। बरसाइत कर भीषण विकराल रूप कर वर्णन है और कृष्ण जे हैं राधा के चुकले छोड़ के कहूँ चल जाए हैं, इकरे वर्णन ई रचना में है। लोकगीत पूर्णा परिया से लोककंठ में बसते एखन तक चल आलक है। उकेहे स्वतः परंपरागत गीत मन के हमरे मन लोकगीत कह सकीला। ई केकर परिभाषा हके? डॉक्टर त्रिवेणीनाथ साहू, राम प्रसाद, डॉक्टर वीरेंद्र कुमार महतो और महावीर साहू। तो ई है डॉक्टर त्रिवेणीनाथ साहू कर है, उनकर किताब है नागपुरी गीतों में प्रकृति चित्रण, तो उकरे में इकर वर्णन है। आगे बढ़ी ल 24 नंबर क्वेश्चन हो गलक। आगे बढ़ी ल 25 नंबर क्वेश्चन है गिरधारी राम गंझू कर कौन नाटक सबसे प्रसिद्ध है? सबसे प्रसिद्ध है अमृत पुत्र जयपाल सिंह, महाराजा मदरा मुंडा, अखरा निंदाय गलक, हीरा नागपुर कर हीरा। तो अखरा निंदाय गलक सबसे प्रसिद्ध रचना इनकर है, जेकर में 7 गो रचना, 7 गो विषय वस्तु से रचना है, जेकर में अखरा निंदाय गलक भी एक रचना है और शीर्षक किताब कर है अखरा निंदाय गलक जो सबसे प्रसिद्ध है। हीरा नागपुर कर हीरा नाटक है, जेकर में दुर्जन साल कर बारे में वर्णन है। महाराजा मदरा मुंडा है, जेकर में मुंडा शासक कर उद्गम कर स्वरूप झारखंड में रिसा मुंडा और जे सुत्याम्बेगढ़ है उकर वर्णन है, उकर में नाटक है मदरा मुंडा संबंधित। और अमृत पुत्र जयपाल सिंह में झारखंड आंदोलन और जयपाल सिंह का जो योगदान है उकर से संबंधित नाटक है। तो ई इनकर प्रमुख नाटक में से सबसे प्रमुख है अखरा निंदाए गलक। जे शब्द से एक मध्य जिनिस चाहे एक आदमी कर बोध होवे उके कौन संज्ञा कहल जाएला? तो जातिवाचक संज्ञा कहल जाएला। जैसे एक मध्य कर जिनिस हो गलक उके जातिवाचक संज्ञा कहल जाएला। के तो आपने मन जानते हो, व्याकरण से पहल सवाल की दूसरा सवाल सब है। आगे है गांव कर सांझ कौन कवि कर रचना है? तो पांडे रविंद्र नाथ राय कर है गांव कर सांझ, जिकर में गांव कर बदलत संस्कृति कर वर्णन है, मछली खोखरा कर वर्णन है, उपहार पर्वत कर है, वो गांव कर जे भैयादी संस्कृति है सेकर जे विनाश हुआ थे सेकर ऊपरे है, बदलाव संस्कृति का स्वरूप के इकर में वर्णन है। अगला है ठाकुर विश्वनाथ शाहदेव के रांची जिला स्कूल जग कौन गछ में फांसी टांग रहे हैं? तो कदम कर गछ में, जामुन कर गछ में भी नहीं, कटहर कर गछ में भी नहीं और फुटकल कर गछ में भी नहीं, तो कौन गछ में? तो कदम कर गछ में इनके फांसी में टांग रहे। प्रफुल्ल कुमार राय कर जन्म कौन गांव में होई रहे? तो प्रफुल्ल कुमार कर जन्म जो होई रहे पहाड़ बंगरूम होई रहे, 8 फरवरी 1926 ईस्वी के होई रहे। लालगंज में केकर जन्म होई रहे? लाल रन विजयनाथ सहदेव कर जन्म होई रहे। आगे बढ़ी ल क्वेश्चन नंबर 30 है। तनिकुन के आगे बढ़ाए के देखी ल क्वेश्चन नंबर 30। खोर खोर माज से चल गेलें जाड़ जेठ और बरसात, के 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 याद करब और केकर से बात। ई कुमारी वासंती करी रचना कर शीर्षक बताओ। तो नवा सालक नवा गीत है, जेकर में नया आवे वाला साल ले आदमी के अपन जोड़ घटाव गुना भाग करके आवे वाला भविष्य के अच्छा बनाए के लिए आवे वाला पर्व त्योहार में रिझ रंग कैसे होगी उकर व्यवस्था करे के लिए काम कर तिहा करे के चाही और एक हिसाब बनाए ले के चाही कि का का कर ले हमार जिंदगी बेस होगी। इसन कह की रचना कर रचना करल जाए जे नवा सालक नवा गीत है। सुभाष चंद्र बोस फौज कर कप्तान रे, गोड़ नी करल पाछे रहे सीना ताइन सोना। प्रस्तुत पंक्ति जेकर कवि अजीज अंसारी हैं, ई रचना कर शीर्षक का है? तो मुल्क भारत है। मर्दानी झूमर राग में लिखल है मुल्क भारत, जेकर में भारत मुल्क कर देश भारत कर जे आज़ादी में योगदान दिलें देश कर गुणगान रचना में अजीज अंसारी कर हैं। ताइन के सीना आपन आप धरू हथियार, सामने है खड़ा मुदय भेजू गंगा पार। भीम महतो कर कविता कर शीर्षक का है? तो नागपुरक भाई मन है, जे झारखंड आंदोलन से संबंधित है और झारखंड आंदोलन से संबंधित होए के चलते ये रचना में झारखंड कर परिदृश्य के दिखाए कर कोशिश कर रहे हैं और बाहरी जे शोषण है से के भी सामने रखे कर कोशिश कर रहे हैं। क्वेश्चन नंबर 33 है। 33 क्वेश्चन नंबर में संगे संगे एके रंगे लहर लहर जागा जागा रे झारखंड कर वीर धीर जागा, ये पंक्ति कौन कवि कर हके? तो जागा जागा रचना से लेवल जाए है और इकर रचना सी डी सिंह है, जेकर जन्म उमेडंडा गांव में होई रहे और होई है और एखन बहुत सुंदर रचना करें ने, झारखंड आंदोलन से संबंधित ये रचना है। आगे बढ़ी ले 34 नंबर क्वेश्चन है, सामान्य भविष्य काल कर कै गो भेद आहे? तो 3 गो भेद आहे। सामान्य भविष्य काल कर 3 गो भेद आहे, तो 3 गो मानल जाएला। तो चलू सामान्य भविष्य काल कर 3 गो भेद हो गलक। अगला क्वेश्चन है, रद्दी कागज कहनी कर लेखक कर नाम बताओ। तो इस बीपी केसरी है इनका रचनाकार, बीपी केसरी है। बीपी केसरी रद्दी कागज लीक है, जेकर में मुख्य पात्र भोलवा कर जीवन शैली पर वर्णन है। वर्तमान काल कर नागपुरी में कै गो भेद आहे? तो वर्तमान काल कर नागपुरी में 3 गो भेद आहे। अपने मन जाने ल 3 गो भेद है वर्तमान काल कर। आगे है, आगे प्रश्न है उकर बटे बढ़ी ल। आगे प्रश्न है, हाँ आगे प्रश्न है, नारी कोप से बाचे पारलें का जमराज से सावित्री हारलें। प्रस्तुत पंक्ति कौन कवित्री का रचना है? के ई भी जगत जननी से लेवल जाए है और इकर रचनाकार है शकुंतला मिश्र है। जगत जननी जे उनकर कविता है उनकरे से रचना लेवल जाए है, जे अपन माए और बेटी आपस में बातचीत करत हैं। तुझ करी के आपन जान लाखों लाख बलिदान, तेहे होबे तैयार कैसे कोई सही भला, अनैति अनकरे भाई भेल तैयार आज़ादी खातिरे। तो लाल रण विजयनाथ सहदेव करी कविता कर शीर्षक का है? तो आज़ादी खातिर है। यहाँ तो देवले है लेकिन इके समझे है, तो केकर रचना है? आज़ादी खातिर है। एकर से दू रचना हो गलक। तो चलो आगे फिर बढ़ी ल। क्वेश्चन नंबर 39 है। क्वेश्चन नंबर 39 है, रतिया कर आँख बिजली तर चमक उठलक। रतिया कर आँख बिजली तर चमक उठलक, आइज बिंझिया ओके ठीक देवी ते दिसलक। प्रस्तुत पंक्ति बिंझिया कहने से लेला है। इकर रचनाकार के हकें? तो रचनाकार जो है शारदा प्रसाद शर्मा हके। बिंझिया इनकर कहानी संग्रह भी है जे जेकर में बहुत सारा कहानी देवल जाए है। तो बिंझिया कहानी है जे लंबा कहानी है और शारदा प्रसाद शर्मा इकर रचनाकार है। गावत बरजू राम हापा मुनि स्थान, करहूँ पुराना काम हाली के। प्रस्तुत पंक्ति बरजू राम का रचना है के इकर शीर्षक का है? तो छोड़ू कपट माया, छोड़ू कपटी माया बरजू राम। तो कहे कर मतलब कि साहित्य बट से बहुत ज़्यादा सवाल पूछल जाए है और एकक कविता एकक रचनाकार मन से दू दू गो तीन तीन गो सवाल पूछल जाए है। ओदे ओदे चलू नी पिया ले गाय राखू, अखरा में जोड़ा मांदर बोलत है, चलू नी पिया ले गाय राखो, ई कैसन गीत है? तो ई गीत जे है बाल गीत तो ना लगे, श्रम गीत भी ना लगे, विवाह गीत ना लगे, ई साधारण गीत है, साधारण सरल गीत है। साधारण गीत इके गावल जाएला, साधारण रूप में गावल जाएला, तो साधारण गीत है। उकर बाद है कमल और केतकी लोक कथा में राजा कै ठो बियाह कर रहे हैं? तो 3 ठो, चंडी, चामुंडा और गौरी, 3 गो उनकर जनाना मन कर नाम रहे और 3 गो बियाह वो कर रहे हैं। आगे बढ़ीला, आगे प्रश्न है, आगे बढ़ीला प्रश्न नंबर 43 है। इकर में है कि क्रिसमस कर सांझ डॉक्टर कुमारी बासंती कर मुद कहानी आहे, इकर में मूल बात का है? नारी मन अंतर व्यवस्था, उपेक्षा, पारिवारिक मनमुटाव और स्वार्थी दुनिया। तो इके ध्यान रखे है कि इकर में मूल बात का है। तो इकर में मूल बात जो है वो नारी अंतर मन तो है ये है, नारी कर अंतर मन तो है ये है, उपेक्षा भी उकर में है, पारिवारिक मनमुटाव भी है और स्वार्थी दुनिया भी है। चारों रूप देखे के लिए मिलेला, लेकिन सबसे मूल बात जे है वो स्वार्थी दुनिया कर है। स्वार्थी दुनिया काले कि उकर बहन जे है, जे जुली है, अपन भाई ले सब कुछ करेला, लेकिन जब वो एकलापन में क्रिसमस कर सांझ में जब वो घर घुरेला तो उकर भाई भी कोई मतलब नहीं रखेला। स्वार्थ कर दुनिया है। जब वो मन जाने न कि जुली आवेला अपन काम करेला, सामान लाइन देवेला, बस उतने से मतलब, ओकर भौजी कर भी कोई मन अथी नहीं है। तो स्वार्थी दुनिया है, ई होए के चाही, ई मूल बात होए के चाही। अब जे क्वेश्चन सेट कर रहे हैं क्या सोच के कर रहे हैं, किस तरह से वो सोचे वाला बात हुई, आंसर जब जारी हुई, लेकिन स्वार्थी दुनिया वो होए के चाही। ऐसे उपेक्षा भी हो सकेले, लेकिन ज्यादा सटीक वो स्वार्थी दुनिया वाला बुझाते हैं। चलो आगे बढ़ी ला। 44 नंबर क्वेश्चन है। 44 नंबर क्वेश्चन है, चोचा चरई और राजा लोक कथा में राजा कर महल चारों बट का से घिराल रहे? तो चारों बटे ईटा से घिराल रहे, चारों बटे ईटा से घिरल रहे और उकर साइड साइड गच वृक्ष में लगाल रहे। एक चटका रौद कहानी में प्रफुल्ल कुमार राय कौन बटे इशारा कर है? बेमेल विवाह ई तो है ये है, रंथू सिंह और उनकर जे केसर रहे जनाना, उकर बहुत एज का डिफरेंस रहे। यौन समस्या ये भी बहुत समस्या रहे, जेकर वजह से वो अपन पत्नी के उस तरह कर खुशी नहीं दे पा रहे। और अतृप्त वासना ये भी एक रूप रहे, अर्थात इस तीनों रूप हुए के चलते इस सब आंसर सही है। इकर बाद वन हरनी कर बेटा लोक कथा में हरनी कैसन छुआ होलक? तो आदमी छुआ के तो खैर अपने मन पढ़ हो अब तो जानते ही। चलू पहान देवता बनावे हो, धरती नहीं बने आगे मुर्गी चेंगना से कर पाछे पहान पुजौना। प्रस्तुत पंक्ति कौन त्योहार कर गीत हके? तो धरती पूजा कर, धरती पूजा बेरा ई गीत के गावल जायला, धरती बनाए के बेरा ई गीत के गावल जायला। आगे बढ़ी ल। भाई कर खेल लोक कथा में बर के मारलक? तो भाई कर खेल में बर के बाघ जे है चीर फाड़ के खाया जायला, तो बाघ इकर सही उत्तर होवी। आगे बढ़ी ल। क्वेश्चन नंबर 49 बटे